मछरी तो पोठ होही भैया। काय देखत हस रे धनेश? काका, तोर डबरा म पोठ मछरी होही निपोर। उहाँ कहाँ निपोर रे? खोकसी तो खोकसी, बेंग ठुर्रू ल नी पास। चोदू बनात हे बस। हव बना। ले न त काका, हमन ला छींच के देखन दे। जा न भाई, शौक हे त जा। चल, चल। अच्छा से तो मरबे सेवक। हवे भैया। अरे नहीं, अरे टूरा, समय बर्बाद झिन करव। अरे रहा नहीं निपोर, टमड़न तो दे। ए दे, ए दे काका, नहीं ये कहात रहे निपोर। हेलो पुलिस। साले चोरो, चलो बैठा। अरे सर, वो खुद वैसे काय करत रहिसे मन जी? साहब, एमन मोर डबरी ल जबरदस्ती छींचत रहिस। अब मना करे त मोर मुंह ल फोड़ दिस साहब। खुद कहत रहिस, माँ कसम, छींचे बर कैसे कहा? दे टूरा मछरी ले रे। गजब जी छुट्टा आदमी हे। घर म कोई हवा जी? ए, मैं हंव ना काका, बता। ए ले, कल मोर घर बफे सिस्टम हे, ठीक हे? कुकरी साग बने। खुद के शादी में कुकरी के एक ठा हाड़ा ल नी चबोइस, अउ कुकरी खाहूं कथे जुटहा साला। काका, चल तो कन गैस भरवा के आबो। नहीं जाओं बे, राखी छोड़े जाहूं। अरे चल ना, 10 मिनट लगही यार। हाँ, नहीं, नहीं, नहीं बने। आधा आधा मार लेबो उही डहर। ले चल ना, जल्दी चल। धन्यवाद काका। चल ना ता, आधा आधा मारबो कहे रहे। का दारू पीबे यार, पैसा कौड़ी नहीं है, ऊपर से सावन, हव ना? अउ तोर घर के डोकरी मोला चिल्लाथे निपोर, मोर घर के सियान ला बिगाड़त हस कहिके। सियाने म काही हाल नहीं हे का निपोर के सियान। दुनिया के मनखे मन ल चोदू बनाथे। अरे आना, ई मेरा मार लेथन, आ जल्दी आ। अरे मेर कहाँ बनही? अउ कहाँ जाबो यार ओती? हाँ, रुक आत हंव। आया। ले जल्दी बना, माँ कसम घर में काम धंधा छोड़ के आया हूँ। আমি পারি না, আর পারি না, আমি কেন মরি না।